हरे कृष्ण। श्री श्री चैतन्य भागवत षष्ठ अध्याय आदि लीला। हेन मते क्रीड़ा करे श्री गौर गोपाल, हाथे खड़ी दीवार हईल आशी काल। शुभ दिने शुभ क्षणे मिश्र पुरंदर, हाथे खड़ी पुत्र दिले न विप्रवर। किछु शेषे मिलिया सकल बंधुगण, कर्ण वेद करिले न श्री चूड़ाकरण। दुष्टि मात्र सकल अक्षर लिखि जाय, परम विस्मित हइया सर्वजन चाय। दिन दुई तीनि ते पढ़िला सर्वफला, निरंतरे लिखेन कृष्णेर नाम माला। रामकृष्ण मुरारी मुकुंद बनमाली, अहर्निश लिखेन पढ़ेन कुतूहली। शिशु संगे पड़े वैकुंठेर राय, परम स्वीकृति देखे सर्व नदी आय। किमाधुरी करी प्रभु कख गघ बोले, ताहा शुणी सर्व जीव भोले। अद्भुत करे न क्रीड़ा श्री गौर सुंदर, जखन जे चाहे सेई परम दुष्कर। आकाशे उड़िया पक्षी ताहा चाहे, न पाइले कांदिया धुलिए गड़ी जाए। क्षण चाहे आकाशेर चंद्र तारागण, हाथ पाओ आछाड़िया करिए क्रंदन। सांत्वना कर ए सभे करी निज कोले, स्थिर नहे विश्वम्बर देव देव बोले। सर्व एक मात्र आछे महाप्रतिकार, हरि नाम शुणिले ना कांदे प्रभु आर। ताहा हाथे ताहा दिया सर्वे बोले हरि हरि, तखन सुस्थिर हय चांचल्य पाशरी। बालेकर प्रीति श्रवे बोले हरि नाम, जगन्नाथ गृहे हईल श्री वैकुंठ धाम। एक दिने सर्वे हरि बोले अनुक्षण, तथापि प्रभु पुण्य करे न क्रंदन। सबाई बोले न शुण बापरे निमाई, भाल करी नाच एई हरि नाम गाई। ना शुणे बचन कारो कर ए क्रंदन, सब बोले बाप कांद ए तुमे की कारण। सब बोले न बाप की इच्छा तुम्हारो, सेई द्रव्य आनी दीब नाकंद आर। प्रभु बोले जदि मोर प्राण रक्षा चाह, तेबे झाट दुई ब्राह्मणर घरे जाह। जगदीश पंडित्य हिरण्य भागवत, यही दुई स्थाने आमार अच्छे अभिमत। एकादशी उपवास আজি से दोहार, विष्णु लागी करी आछे जत उपहार। से सब नैवेद्य जदि खाइबारे पाओ, तेबे मुही सुस्थ हया हाटिया बेड़ाय। असंभव शुणिया जननी करे खेद, हेन कथा केह जेई नहे लोक वेद। सुइच टे मार दियो। सबाई हासेन शुणी शिशुर बदन, सबाई हासेन शुणी शिशुर वचन। सबे बोले दियो बाप संबर क्रंदन क्रंदन। परम वैष्णव सेई विप्र दुई जन, जगन्नाथ मिश्र सेह अभेद जीवन। शुणिया शिशुर वाक्य दुई विप्रवर, संतोषे पूर्णित हईल सर्व कलेवर। दुई विप्र बोले महा अद्भुत कहानी, शिशु एमत बुद्धि कभु नाही शुणी। केमते जानिल आजी श्रीहरि बासर, केमते बा जानिल नैवेद्य बहुतर। बुझिल ए शिशु परम रूपवान, अतएव देहे गोपाल अधिष्ठान। ये शिशुर देहे क्रीड़ा करे नारायण, हृदय बसिया सही बोलाय वचन। मने भावी दुई विप्र सर्व उपहार, आनिया दिले न करी हरस अपार। दुई विप्र बोले बाप खाओ उपहार, सकल कृष्णर स्वार्थ हईल आमार। कृष्ण कृपा हईले एमन बुद्धि हय, दास बिनु अन्यर ए बुद्धि कभु नय। भक्त बिना चैतन्य गोसाई नाही जानी, अनंत ब्रह्मांड जार लोमकूप गणी। हेन प्रभु विप्र शिशु रूपे क्रीड़ा करे, चक्षु भरी देखे जन्म जन्मर किंकरे। संतोषे हईला सर्व पाई उपहार, अल्प अल्प किछु प्रभु खाइल सबार। हरि से भक्तेर प्रभु उपहार खायो, घुचिल सकल वायु प्रभुर इच्छाय। हरि हरि हर से बोलये सर्वजन, खाय आर नाचे प्रभु आपन कीर्तन। कोथे फले भूमिते कोथा करे गाय, एई मत करे लीला करे त्रिदेशेर राय। जे प्रभुर सर्व वेदे पुराण बाखाने, हेन प्रभु खेले सची देवीर अंगने। डुबिल चांचल्य रसे प्रभु विश्वम्बर, नृसिंह सिंहति चपल जेत दिजेर कंकर।
सबार सहित गिया पड़े नाना स्थाने धरिया रखिते नहीं पारे कोन जाने अन्य शिशु देखिए करिए कौतूहल सेही परिहास करे बाजए कंदल प्रभु बालक सब जिने प्रभु बोले अन्य शिशु गणजत सब हरि चले धुलिया धूसर प्रभु श्रीगौर सुंदर लिखन कालीर बिंदु शोभे मनोहर पड़िया सुनिल सर्व शिशुगण संगे गंगा स्नाने मध्याह्न चले न बहु रंगे मजिया गंगाय विश्वम्बर कुतूहली शिशुगण संगे करे जल फेला फेली नदियार संपत्ति वा केवलिते पारे असंख्यात लोके को घाटे स्नान करे केतेक वा शांत दांत गृहस्थ सन्यासी ना जानी केतेक शिशु मिले तही आसी सबारे लइया प्रभु गंगाय सीतारे क्षण डुबे क्षण भासे नाना क्रीड़ा करे जल क्रीड़ा करे प्रभु श्रीगौर सुंदर सब कारे गए लागे चरणैर नीर सबे माना करे तबु निषेधना माने धरिते ओ केह नहीं पारे एक स्थाने पुनः पुनः सवारे करे प्रभु स्नान कारे छय कारे अंग कुल्लोल प्रदान ना पाइया प्रभुर नागाली विप्रगणे सबे चालिलन तार जनकेर स्थाने शुण शुण ओहे मिश्र परम बांधव तोमार पुत्रेर अपनायक ही सब भाल मते करिते ना पारी गंगा स्नान केह बोले जल दिया भांगे मोर ध्यान आर बोले कार ध्यान कर यही देख कली जुगे नारायण मुहि पर देख केह बोले मोर शिवलिंग करे चुरी केह बोले मोर लई पलाय उतरी केह बोले पुष्प दुर्बा नैवेद्य चंदन विष्णु पूजिबार सज्ज विष्णुर आसन आमे करी स्नान हेता बसे से आसने सब खाई परी तबे करे पलायने आर बोले तुमी केन दुख भाव मने जार लागी कोइला से खाइला अपने केह बोले संध्या करी जलते नमिया डूब दिया लये जाय चरणे धरिया केह बोले आमारे ना रहे साजे धृति केह बोले आमार चोराय गीता पुथी केह बोले पुत्र अति बालक आमार कर्णे जल दिया तारे कांदे अपार केह बोले पुष्प दिया कांधे चढ़े मुई रे महिषी बोली झांप दिया पड़े केह बोले बसे मोर पूजार आसने नैवेद्य खाइया विष्णु पूजये आपने स्नान करी सही कर रे बा छिटी आसिली केह बोले बसे मोर पूजार आसने नैवेद्य खाइया विष्णु पूजये आपने स्नान करी उठिले बालुका देय अंगे जतेक चपल शिशु सही तार संगे स्त्री बासे पुरुष बासे करिए बदल परिवार बेला सबे लज्जाय विकल परम बांधव तुमी मिश्र जगन्नाथ नित्य ही मत करे कहिलु तमात दुई प्रहरे ओ नाही उठे जल हईते देह बा ताहार भल थाकिब केमंते हेन काले पार्श्ववर्ती जेतेक बालिका कोप मने आइले न सची देवी जथा सचिरे संबधिया सबे बोले न वचन सुन ठाकुराणी निज पुत्रेर करम बसन करे चोरी बोली अति मंद उत्तर करिले जल देय करे द्वंद व्रत करिबारे खेत आन फूल फल छड़ाइया फेरे बल करिया सकल स्नान करी उठिले बालुका देय अंगे जतेक चचल चपल शिशु सेई तार संगे अलखिते आसी करने बोले बोले बड़ बोल कहे बोले मोर मुखे दिले कुल्लोल ओकड़ार बिचिदेय केशर भितरे केह बोले मोरे चाहे विवाह करिबारे प्रतिदिन एई मत करे व्यवहार तुमार निमाई किबा राजार कुमार पूर्वे शुणिलान जेन नंदेर कुमार सेई मत सब करे निमाई तुमार दुखे बाप मायर बलिब जेई दिने तत्क्षणे कोंदल होइबे तुमार सने निवारण करे झाट आपने छिवइल नदी आय हेन कर्म कभु नहे भाल सुनिया हासेन प्रभुर जननी सबे कोल करिया बोले न प्रियवाणी निमाई आइले आजी बेड़ा मु बांधिया आर जेन उपद्रव नाही करे गिया सचिर चरण धूली लया सब सिरे तबे चलिले न पुण्य स्नान करिबारे जेतक चापल्य प्रभु करे जार सने परमार्थे सवारे संतोष बड़ मने कौतुके कहिते आईस मिश्र स्थाने शुणी मिश्र तर्जे गर्जे सदम्भ वचने।
নিরবধি এ ব্যবহার কর এ সবারে ভালো মত গঙ্গা স্নান দেয় করিবারে এ ঝাট যায় তার শাস্তি করিবারে সর্বে সর্বে রখিলেহ কেহ রখিতে না পারে। ক্রোধ করি যখন চলিলা মিশ্রবর জানিলা গৌরাঙ্গ সর্বভূতের ঈশ্বর সর্বা বালকের মধ্যে অতি মনোহর কুমারিকা সর্ববলে শুন বিশ্বম্বর মিশ্র আইলেন এই পলাহ সত্তরে শিশুগণ সঙ্গে প্রভু যায় ধরিয়ারে পড়াইল ব্রাহ্মণ কুমারী সবডরে সবার শিখায় মিশ্র স্থানে কহিবারে স্নানে নাহি আইসেন তোমার কুমার সেই পথে গলে ঘর পড়িয়া শুনিয়া আমার আও অছি এই তাহাই লাগিয়া শিখাইয়া আর পথে প্রভু গেলা ঘর গঙ্গা ঘাটে আসি মিলিলা মিশ্রবর আসিয়া গঙ্গার ঘাটে চারিদিকে চাহে শিশুগণ মধ্যে পুত্রে দেখিবা না দেখিতে না পায়ে মিশ্র জিজ্ঞাসেন বিশ্বম্বর কতি গেলা শিশুগণ বলে আজি স্নানে ন হইলা সেই পথে গেলা ঘর পড়িয়া শুনিয়া সবে আছি এই তার অপেক্ষা করিয়া চারিদিকে চাহে মিশ্র হাত বাড়ি লইয়া তর্জ গর্জে করে বড় লগ না পাইয়া কৌতুকে যাহার নিবেদন কইলা গিয়া সেই সব বিপ্রে বিপ্রে পুণ্য বলয়ে আসিয়া ভাই ভয় পাই বিশ্বম্বর পড়াইলা ঘরে ঘরে চল তুমি কিছু বলে পাছে তারে আর বাসি আসি যদি চঞ্চলতা করে আমার এই ধরি দিব তোমার গোচরে কৌতুকে সে কথা কহিলায় তোমা স্থানে তোমা বই ভাগ্যবান নাহি ত্রিভুবনে সেহেন নন্দন যার গৃহে মাঝে থাকে কি করিতে পারে তার ক্ষুধা তৃষ্ণা শোকে তুমে সে সেবিলা সত্য প্রভুরে চরণে তার মহাভাগ্য যার হেন নন্দন কোটি অপরাধ যদি বিশ্বম্বর করে তবু তার থুইবায় হৃদয় উপরে জন্মে জন্মে কৃষ্ণ ভক্ত এই সব জন এসব উত্তম বুদ্ধি ইহার কারণ অতএব প্রভু নিজ সেবক সহিতে নানা ক্রীড়া করে কেহ না পারে বুঝিতে মিশ্র বলে সেই পুত্র তোমা সবকারে যদি অপরাধ লহ শপথ আমারে তাসবার অঙ্গে মিশ্র করি কুলাকুলি গৃহে আইলেন মিশ্র হই কুতুহলী আর পথে ঘরে গেলা প্রভু বিশ্বম্বর হাতেতে মোহন পুন্থি যেন শশধর লিখন কালীর বিন্দু শোভে গৌর অঙ্গে চম্পক লাগিলে যেন চারিদিকে ভৃঙ্গে জননী বলিয়া প্রভু লাগিলে ডাকিতে তৈল দেহ মোরে যাই স্নান করিতে পুত্রর বচন শুনি সচি হরষিত কিছুই না দেখে অঙ্গে স্নানের চরিত তৈল দিয়া সচি দেবী মনে মনে গণে বালিকার কি বলিব কিবা দ্বিজ গণে লিখন কালীর বিন্দু আছে সর্ব অঙ্গে সেই বস্ত্র পরিধান সেই পুঁথি সঙ্গে ক্ষণকে অইলা জগন্নাথ মিশ্রবর মিশ্র দেখি কোলতে উঠিলা বিশ্বম্বর সেই আলিঙ্গন মিশ্র বাহ্য নাহি জানে আনন্দে পূর্ণিত হইল পুত্র দর্শনে মিশ্র দেখে সর্ব অঙ্গ ধুলায়ে ব্যাপিত স্নান চিহ্ন না দেখিয়া হইলা বিস্মিত মিশ্র বলে বিশ্বম্বর কি বুদ্ধি তোমার লোকের ন দেহ কেন স্নান করিবার বিষ্ণু পূজা সজ কেনে করে অপহার বিষ্ণু করাও ভয় নাহি কি তোমার প্রভু বলে আজি আমি নাহি যাই স্নানে আমার সহত গণ গেল অনুজ্ঞানে সকল লোকের তারা করে অব্যভার না গলেও সব দোষ কহে ন আমার না গেলেও যদি দোষ কহে ন আমার তেবে সত্য তেবে করিব সবার অব্যভার অত বলি হাসি প্রভু যায়ন গঙ্গা স্নানে পুণ্য সেই মিলিলেন শিশু গণসনে বিশ্বম্বর দেখি সবে আলিঙ্গন করি হাসরে সকল শিশু শুনিয়া চাতুরি সবই প্রশংসে ভাই নিমাই চতুর ভালো এড়াইলা আজি মারণ প্রচুর জল কেড়ি করে প্রভু সর্বশিশু সনে হেতা সচি জগন্নাথ মনে মনে গণে যে কহিলেন কথা সেই মিথ্যা নহে তবে কেন স্নান চিহ্ন কিছু নাহি দেহে সেই মত অঙ্গে ধুলা সেই মত বেশ সেই মত পুঁথি সেই বস্ত্র সেই মত কেশ এ বুঝি মনুষ্য নহে শ্রী বিশ্বম্বর মায়া রূপে কৃষ্ণ জন্মিলা মোর ঘর কোন মহাপুরুষ বা কিছুই না জানি হেন মতে চিন্তিলে আইলা দ্বিজমণি পুত্র দর্শন দে ঘুচিল বিচার স্নেহপূর্ণ হইলা দোহে কিছু নাহি আর যে দুই প্রহর প্রভু যায় পড়িবারে সেই দুই যুগ হই থাকে সে দোহারে কোটি রূপে কোটি মুখে বেদ যদি কয় তবু এ দোহার ভাগ্য নাহি সমুচয় শ্রী জগন্নাথ পায়ে বহু নমস্কার অনন্ত ব্রহ্মাণ্ডনাথ পুত্র রূপে যার
এই মত ক্রীড়া করে বৈকুণ্ঠের রায়, বুঝিতে না পারে কেহ তাহান মায়ায়। শ্রীকৃষ্ণ চৈতন্য নিত্যানন্দ চান্দ জানো, বৃন্দাবন দাস তচ্ছু পদ যুগে গান। ইতি শ্রী চৈতন্য ভাগবতে আদি খণ্ডে বিদ্যারম্ভ বাল চাপল্য বর্ণন নাম ষষ্ঠ অধ্যায়। जय वृंदावन दास ठाकुर जय जय श्री श्री कृष्ण चैतन्य महाप्रभु जय गुरुपाद की जय।